कलर पार्ट हैला हां वो देखि पास समझते हां रुको बस से हैला काकू कर समझते बस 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 हमरो देखि पारु छ हां देखि पारु छ कोन लिखा है छी सायरा बेबी रंग हैला हां देखो तमनगर आखी अछि हां एडा होची आखी ए दिटा कोन आखी तमनगर आखी कोड अछि ए दिटा होची आखी दुईटी हमर कोन थाए आखी आ कोन दुईटा थाए गोड़ा बस हैला गोटे गोटे पर कोन थाए जे कहि परबो जणे का हाथ रा तमे कहि परबो कोन पाटी नाक चुट्टी चुट्टी गोटे थाए मुंडा गोटे थाए कोन थाए मुंडा जीभ भी गोटे थाए नाक भी गोटे थाए पाटी गोटे थाए बेक गोटे थाए पेट गोटे थाए बुझ पाइलो हां मते के कहबा तमे कहि परबो हातर पापुली कोटा एडा होची पापुली हमर केतना आंगुठी थाए पांचटा पांचटा 10टा हाथ आंगुठी केतना 10टा गोड़ा आंगुठी 10टा 10 10 20 हैला जान पाइलो हां मते जान पाइलो हां हां देखो एडा होची मुंडा एडा होची आखी एडा कान एडा नाक एडा जीभ एडा ओठ एडा दांत एडा पाद एडा बाहुली एडा पापुली हैला पांच आंगुठी तो पांच आंगुठी जान्छ पांच आंगुठी नाम जानिछ के कहि परबो তুমি কই পারিব এই আঙ্গুলটা কোন থাম ওড়ে দেখো এটা হচ্ছে বুড়া বুড়া আঙ্গুল ইংলিশ হচ্ছে থাম ফিঙ্গার বুড়া আঙ্গুল ফিঙ্গার না কোন থাম ফিঙ্গার এটা হচ্ছে লিটল ফিঙ্গার এটা হচ্ছে লিটল ফিঙ্গার এটা হচ্ছে কোন ইনডেক্স ফিঙ্গার এটা কোন ইনডেক্স ফিঙ্গার এটা হচ্ছে মিডল ফিঙ্গার এটা হচ্ছে রিং ফিঙ্গার এটা হচ্ছে পিঙ্কি ফিঙ্গার লিটল ফিঙ্গার हैला তুমি জান পাইলো পাঁচটা আঙ্গুল না ভেরি গুড তাহলে কইবো আমি নিঃশ্বাস কওথা নাও নাকরে আমি নিঃশ্বাস নাও না প্রশ্বাস নাও প্রশ্বাস প্রশ্বাস নিয়ন্তি মু নিঃশ্বাস কইবা পারে কাই করে নাকরে নাও প্রশ্বাস নিয়ন্তি নিঃশ্বাস ছাড়ি জানি পাইলো সমস্তে আমি নিঃশ্বাস নিও আমি খাদ্য খাও কোবটরে কি কইবো পাটি ভেরি গুড